ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों
दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
भासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं
भासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं
ज्ञानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं
दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं
दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं
ज्ञानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं
दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं
नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दों
दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गं ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं
ध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमज्ञानसंस्थानै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं दौं दुर्गमध्यानभासिन्यै नमः।